आखि साथे आखि जेब मिसी जाए रे साथे आखि जेब मिसी जाए रे हुए तो छाती रे something something Audio Jungle. सो फर्स्ट अपना एलाइट मोशन ओपन कर नियंतु ओपन करला पर प्लस आइकन को क्लिक करंतु फुल स्क्रीन रे नहीं जांतु 1080 2340 रे क्रिएट प्रोजेक्ट करंतु क्रिएट प्रोजेक्ट वाला पर प्लस आइकन को क्लिक कर अपन बैकग्राउंड इमेज टा नहीं जांतु फुल स्क्रीन कर दियंतु टिके जूम इन कर देबे गोटे शेप ऐड कर दियंतु फर्स्ट शेप टा फुल स्क्रीन कर दियंतु फुल स्क्रीन करला पर कलर ब्लैक कर दियंतु शेपटा इमेज तले नहीं जीवे इमेज रे पे ऑपोसिटी कम करियार अछि ब्लेंडिंग ऑपोजिट को आसी कि ऑपोसिटी कम कर दियंतु 13 ही रखंतु इमेज रे स्टिक के जूम इन कर दियंतु जूम इन कला पर आपनकर वीडियो रे जहाँ भी लेंथ अछि सॉन्ग रो सेमे स्पीड मीटर रे लेंथ बढ़ाई दियंतु चेक करिकी मु जस्ट एग्जांपल पाई मु देखौ छी सो वे लिरिक्स लिखंतु कलर व्हाइट सिलेक्ट कर दियंतु व्हाइट सिलेक्ट कला पर फॉन्ट ऐड कर दियंतु फॉन्ट मो डिस्क्रिप्शन रे लिंक दे देछि आपण सेटो डाउनलोड करी यूज करि परिए फॉन्ट साइज टी के बढ़े दियंतु 28 ठीक अछि फॉन्ट को मिडिल को नहीं आसंतु मिडिल को आनला पर डुप्लीकेट करंतु डुप्लीकेट कला पर समथिंग को कट कर दियंतु वो ऐड करंतु खाली वो ऐड कला पर फॉन्ट को जानतु बटरफ्लाई फॉन्ट ऐड करंतु बटरफ्लाई फॉन्ट ऐड कला पर एटा फॉन्ट एक्चुअली एडजस्ट करंतु डबल फॉन्ट करे पय पड़ियो एडी रोटेशन को जानतु रोटेट कर दियंतु अपन हिसाब रे जोटा भी अपन बेस्ट लागो छी 20 रे रखी छी एटा अगेन डुप्लीकेट कर दियंतु डुप्लीकेट कला पर एंड मोमेंट को एडी नहीं आसीबे एंड लिरिक्स रो सेटा भी एमिदी माइनस कर दियंतु -120 करंतु 126 130 ठीक है एटा परफेक्ट लागो छी सो एमिदी एडजस्ट कर दियंतु एडजस्ट कला पर लिरिक्स को क्लिक करंतु क्लिक कला पर इफेक्ट को जानतु इफेक्ट को गला पर ऐड इफेक्ट को जानतु ऐड इफेक्ट को गला पर टेक्स्ट को जानतु टेक्स्ट को गला पर टेक्स्ट ट्रांसफॉर्म गुडा ऐड करिवे स्टैंडर्ड सेटिंग ऐड करंतु स्टैंडर्ड सेटिंग को गला पर स्टार्ट रे गुडा फास्ट रे की दियंतु आ गोटे की 80 सेकंड की रे यार वैल्यू 100 कर दियंतु पूरा स्केल फुल कर दियंतु वैल्यू स्केल रो 10 अल्फा -100 कर दियंतु सॉरी -1000 एजेंट ऑन कर दियंतु बस हेला फॉन्ट से लिरिक्स को क्लिक करंतु टेक्स्ट ट्रांसफॉर्म को जानतु टेक्स्ट ट्रांसफॉर्म को गला पे लेटर अच्छे एटा वर्ड कर दियंतु देखि दो ओके ना कॉपी कर दियंतु इफेक्ट कॉपी करके बटरफ्लाई रे ऐड कर दियंतु एबे तीनटा के लिरिक्स आपण सिलेक्ट कर दियंतु सिलेक्ट कर साला पर कॉपी लेयर करंतु
आपण कॉपी लेयर करि परिबे नहेले इफेक्ट को जाएंगे इफेक्ट कॉपी करके आपण पेस्ट करि परिबे। सो एमिति आपनकर नेक्स्ट लिरिक्स जहाँ भी अछि सो एमिति आपण ऐड करके वीडियो एक्सपोर्ट कर दियंतु। एक्सपोर्ट कर सला परे नोट वीडियो आम ओपन करवा। सो चलतु नोट वीडियो में ओपन करुँची। नोट वीडियो ओपन करंतु। नोट वीडियो ओपन कला परे प्लस आइकन को क्लिक करंतु। न्यू को क्लिक कला परे आपन को प्रोजेक्ट सेटिंग कर दियंतु। रेशियो आपन सिलेक्ट करनु। कस्टम को जानतु। कस्टम को गला परे सेटा 1080 नहीं जानतु। सेकंड टा 2340 नहीं जिवे। एपीपीएस 10 कर दियंतु। नहले आपन एपीपीएस 60 करिए माने वीडियो टोटल स्मूथ चलीबनी। सो आपन एडिट करिया पय प्रॉब्लम हो। सेटा प्रीव्यू रेजोल्यूशन 10 कर दियंतु। 10 कला पे बैक पळे आसंतु। प्लस आइकन को क्लिक करंतु। मीडिया को जानतु। मीडिया वाला पर वीडियो को जानतु। आपन जहाँ भी वीडियो थिला सेटा ऐड कर दियंतु। एक्सपोर्ट करले वीडियोटा सेटा ऐड कर देउची। ऐड कला परे प्लस आइकन को क्लिक करंतु। प्लस आइकन को क्लिक कला परे एसेट स्टोर ओपन हो। एसेट स्टोर को क्लिक करंतु। एसेट स्टोर ओपन होला परे ग्लो स्कैन ऐड करंतु। एकरे एवोल्यूशन एटा 32 करिवे। 32 करंतु। रेड्यूस 1.23 करंतु। स्केचिंग एटा 5.23 करंतु। रेड्यूस अछि एटा बढ़े देंतु। 140 कर दियंतु। ग्लो कलर जहाँ भी आपन दबार अछि ग्लो कलर सेटा सिलेक्ट कर दियंतु। आपन ये कलर बढ़ी लगुच सो मैं यहाँ ही देवी। क्लोज स्कैन को बैक कर दियंतु। एड इफेक्ट को जानतु। एड इफेक्ट को गला परे से सेम एसेट स्टोर ओपन करंतु। एसेट स्टोर ओपन कला परे रेनड्रॉप को जिवे। रेनड्रॉप को गला परे देखंतु तीनटा ऑप्शन अछि ब्लर टाइप ब्लर डिस्टोरेशन। सो आपन को ता देखंतु लेयर 1 2 3 अछि। लेयर 2 ऑन करंतु। लेयर 2 ऑन कला परे ब्लर टा एकदम 0 कर दियंतु। मैं सब बैक पळे आसंतु। बैक पळे आसला परे आपन वीडियो रेडी है ऑलमोस्ट। प्ले कर देन थरे। आखि साथे आखि जेब मिसी एटा रेनड्रॉप को क्लिक करंतु। एटा आपन जदी जो वाटर ड्रॉप टा बढ़ाया पय चाहछथि एटू बढ़ाई पारिबे। मैं जस्ट टिके बढ़ा देउछि। ओके ये सो आपन एक्सपोर्ट बे करि पारिबे। एक्सपोर्ट कर दियंतु। क्वालिटी को क्लिक करंतु। एडी आपन अल्ट्रा हाई मीडियम लो मिल जिवो। कस्टम भी मिल जिवो। सेटो क्वालिटी आपन एक्सपोर्ट करि पारिबे जहाँ भी आपन मत दरकार। सो वीडियो एक्सपोर्ट कर दियंतु। देखावा नेक्स्ट ट्यूटोरियल रे। रहली बाय बाय टेक केयर।